जी से बड़ा प्यार से अर्जी लगाओ तरी और कहो तरीका अगर कोनो कोनो बात अच्छा लगे तो हल्ला करे के चाहिए तू लोग साफ चुप रहे बाकी बड़ी सुंदर कहो तरीका हो और विक्रम भैया की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार आयल है बहुत बहुत धन्यवाद विक्रम भैया के बाकी आसिन के महीना में को साली अपना जीजा जी से बड़ी सुंदर भाव में अर्जी लगाओ तरी कहो तरी के जीजा जी हर साल रउआ से निहोरा करें कि चली हमकी के मेला घुमा दे हम बाकी रउआ इतना कंजूस है कि कबो नामे न लीला बाकी साली कह तरीका क्या कहता हूँ और बड़ी सुंदर भाव कि आइल बात सहारा तोहरा कब मन साली के कि आइल बात सहारा मनवा आज कब तोहरा साली के ये गाना जितेंद्र भैया लिखले हैं अगर साल ये बढ़िया देखा फटाफट भोजपुरी से गाना रिलीज होए वाला बा रउआ लोग के बीच में दशहरा के सॉन्ग बाकी आई से पहले गा देता नहीं बाकी कहत तारी एगो साली का कि आइल बात दशहरा मनवा ए जीजा जी आज बाप तोहरा साली के कि आइल बात सहारा मनवा आज बाप तोहरा साली के चल न घुमाई द कि दर्शन करा द जीजा मही हर वाली दर्शन करा दो साली मई हर माई दर्शन करा द जीजा मही हर वाली दर्शन करा दो साली मई हर माई के आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली के दर्शन करा दो मनवा करुए तुहरा जीजा के आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली के दर्शन करा द जीजा मई हर वाली के दर्शन करा साली मई हर माई दर्शन करा द जीजा मई हर वाली के चल चल दर्शन साली मई हर माई के साली चल मई हर माई के दर्शन करे चल साली मई हर बाकी हम लोग के बीच में सबके तो एल्बम में कोनो प्रचार में कोनो कुछ में ही नाचे नहीं इतार साली न ए अदिति हाँ इतार भाई लगी है भाई ना हमार जीजा जी लगे हैं अब आरती न्यूज वाले के ही जीजा जी बनाएंगे ना ना एक तार महीने भाई के लिए ताली बजा देंगे तार जीजा लेखा देखो जोरदार ताली बजा देंगे तार भाई देखा लगते रहे ए जीजा जी रउआ तो वीडियो बना बना के बहुत पैसा कमैले हैं बाकी जीजा इतना कंजूस है कि आज जीजा तार माऊ बर बाकी साली कह तरीका ए अदिति हां जीजा तार माऊ लेखा लगते रहे ए जीजा हमर मरद हो गए बाकी कह तरीका
आगे बात सहारा मनवा बाप तोहरा साली के आगे बात सहारा मनवा बाप तोहरा साली के अरे बाप तोहरा साली के दर्शन करा दाची जा बैठ जा बैठ जा। दर्शन करे चलो साली मैहर माई के दर्शन करे चलो। बाहर मौका दीजिए बा। बाकी आगे बड़ी सुंदर भाव में साली अपना जीजा जीजा कहा तरीका जीजा तार भीतर से मौक बढ़े कोई सलसती लावा में लागल बसलसा पूछ बिंधा चल जाती बिंदवास मैया और बड़ा प्यार से हेलो, हेलो। जी बड़ा नाचत रहे ए दीदी हाँ जब जीजा जीजा तारा इतना मौक बढ़े तो यही से बुझा के तार दीदी कैसा वाह बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार है अशोक जी की तरफ से आज रुपया कमा के हमनी के बहुत कमाई जा हम आदित्य जी बाकी साली या, को बोला, बोला। तरीका कोई सरस्वती लावा में सपना बसाना पूज बिंधा चल जाती बिंदवास मैया के और कहा तरीका चलो न चढ़ाता चुनरी ई हो लाली के वाह वाह हाय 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 चलो न चढ़ाता चुनरी ई हो लाली के इतना बुझाता कि अपने बहन के दांते धरी हैं। मैहर वाली के दर्शन कराता जीजा मैहर वाली के बहुत बहुत धन्यवाद रउआ के दादी चलो मैहर माई के दर्शन करे चलो साली मैहर। और आगे बड़े सुंदर भाव से साली अपना जीजा जी से जीजा तार खत्म मरे जीजा से कते हाथ से बुझाता कि अपना बहन के दांते धरी हैं। थक जाता रहे बाकी साली बड़ी सुंदर भाव में अपना जीजा जी से अर्जी लगाओ तरीका तरीका बारा भागने में अइली हमरा गाँव आरा आयरन देवी तू घूमा द चल के थावे ए जीजा जी हाय त सहारा के इतना पंडाल इतना सुंदर तारा सुंदर जीजा जी के फरका के बीमारी बा। आज सुनीला छोटे बाबा जीजा जी से कहत ने कि आरा में बड़ा सुंदर बड़का पंडाल जीजा लगेला जीजा जी तारू है हवे लइकाइए से माटी खा ले। हां कोनो बात नहीं के समझा दा अंजनी भैया आरा के वाली काहे हम का सीतामढ़ी के का हैं। बाकी हम चाहेंगे कि मतलब कि आप मुर्गी मार देंगे तो अच्छा लगेगा ए अंजनी भैया तू आरा के बाहर कहले कि हम प्रॉपर आरा के हैं। हमार मारे ना आई ना आवेला ना अच्छा मारे नहीं तो ठीक करे। कोनो बात नहीं के 3 बार कूद जाए के बा
मरवावे आई ना मारा नहीं तो कि पाना भागने में हाँ चलत रहा इस लड़ाई अभी भइल ह जीजा तार एक बार बढ़िया प्योर से एकदम ए जीजा जनाक मत कटो हाथी माऊ हो गइल बा कितना कैमरा लागल बा कठमाऊ घरे कठमाऊ हाँ पाना भागने में ये बाकी है जीजा जी मीठा मीठा चलते रहेंगे हाँ एक बार हम करते हैं ए दीदी आप वैसे ही मुर्की मारे ए दीदी तार जीजा नेहरू के बड़ा बढ़िया डांस कर ले ना जीजा जी बड़ा अच्छा नाचल करे बड़ा अच्छा लागल बाकी जीजा जी एक बार देख ली रहुआ कहे के बा का बाबा भागने में हरे राम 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 हरे बढ़ जा हो गई हेलो